क्यों के इसके अंजाम बहुत बुरा वक्त एक पड़ी थे। इस तरह मत करिए हमरा सबसे। चल कहाँ जाता रहा लोग कहानी के बाबा एकरा में ना एगो बहुत बड़ा आत्मा के साया आ गइल बाटे। बाबा अभी ध्यान में पानी जा लोग तनी के घरे। बाबा हमरा और हाथ जोड़ तानी कैसे हमने के बाबा से मिलवा दी। एक बार रुको जा हम बाबा से बात करके आओ तनी। बाबा एगो क्लाइंट आइल बा। हैं कहाँ निल बा? भेज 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 जल्दी भेज। हाथ तो माला माल भूखल है क्लाइंट आइल बा। चलो जब बाबा बुलाओ तनी। ठीक बा चल। बाबा सुबह से कब पता नहीं हमारे पार्टनरवा के का हो गइल बाटे। अनसुन बात बकता देख ली ना का हो गइल बा एकरा। चला पकड़ो इसको बैठाओ यहाँ। चल बैठ यहाँ पे चल। सीधा बैठ जल्दी। क्या कहा ना बताइए ते तक तोर बाप बताइए आके। पार्टनर अरे माल से भेंट करावे खातिर माल लगी चल एक मिनट